सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं राजा वीर विक्रमादित्य री। तो राजा रे बस में किकर तो चार वीर वे और किकर बिन कन पर्चियो लेवे, जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर बू राजा वीर विक्रमादित्य रेवे। राजा साहब रेवे तो बू राजा साहब रे काई करे के चार वीर बस में। बे जादूगर रा बू वीर बस में जको बे काई करे, एक तो मटकी में, एक किवाड़ में, दरवाजो वे ने आडा रो, ऊ में, एक पिलंग माथे, एक रानी रे हार में। तो बे चार वीर बू बस में राजा साहब रे, तो काई करे के राजा साहब, बा रानी बोले कोनी। तो राजा साहब इन मटकी ने केवे, मटकी ने के न पाछा दरवाजा माथे आवे के हुण भाई दरवाजा किवाड़, तन मैं बात। बा रानी हुणे। बा रानी के रे राजा साहब काई बात करे? किवाड़ मुंडे कीकर, दरवाजो कीकर मुंडे बोली के? बा रानी ज्ञान देवे ऊभी ऊभी। तो कियो भाई मैं एक बात केवूं, तू सही हुणजे के, एन मारो हुंकारो देजे। तो बिन किवाड़ में तो वीर बोले बू। हाथ में कोई किवाड़ थोड़ी बोले। बिन दरवाजा में बू वो वीर बोले, न कियो राजा साहब कियो एक तने बात केवूं भाई, हुंकारो दिए ही। के हुंकारो दिया जाजे। चार पोर री रात वे जको एक पोर तो मैं मटकी में काढ़ दी भाई बात करन, हमें दूजी पोर थारे कने आयो हूँ। जण कियो एक काई करे दो लड़का के, छोटा छोटा लड़का दोनों ही बचपन रा, एक तो साहूकार और एक किसान रो लड़को। तो वो बे बातां करे के बे इत्ता टाबर दोनों ही हेज प्रेम राखे, हग्गा भाई राखे ज्यूं। बे भेळा ही रमे, भेळा ही खावे। बे बातां करे बू बे छोटा छोटा टाबरिया। बे के भाई जे मारे पहला ब्याह वे जी नी, वो किसान रो लड़को के, तो मारी लुगाई आई नी, तो भाई मैं थारे घर मेल। वो बू दीवान, वो हौकार लड़को काई केवे के भाई मारे घर लुगाई आजी नी, पहला मैं पनी जाऊं तो थारे घर मेल। बे यूं वातावरण करे बू, बे यूं बातां करे बू, यूं करता करता काई यो के पहल पोत किसान रो लड़का रो ब्याह आय। किसान रो लड़का रो ब्याह आयो बू, पन्ना पत्तू बिन लुगाई ने घरे लेन आवे। कुण केवे, राजा साहब इन बात हुणावे वीर ने। बा रानी हुणे बू ज्ञान दीड़ी। एन रानी हुणे ऊभी ऊभी। के रे राजा साहब आ काई बात केवे? पण आपां ही हुणा के, छो केता। तो बू काई कियो के भाई, हमें बे पनीज तो आएगा। पण बिन किसान रे लड़का रो मुंडो उतरियोड़ो। मुंडो उतरियोड़ो ने के भाई एकदम लुगाई हामी देखे। बा पत्नी हामी देखे ने कियो रे भला भगवान, मारा पिताजी डंक दियो, दायजो दियो, लाडा कोडा ब्याव करियो। एने मारो धणी मुंडो क्यों? एन इतनी खूबसूरत मैं कोई पसंद आयो कोनी, मारा हारो पसंद आयो, मारो पीर पसंद आयो कोनी अनेक। भाई अन हारो दा आयो कोनी एला। एन के मैं दा आई कोनी एला। पण पतिव्रता ने कणा तो पूछूं कणा जक। बा पतिव्रता नारी बू। हमें बू मुंडो उतरियोड़ो, बा हमें यूं ध्यान राखे अठी अठी के कोई मानखो जावे तो पूछां पति देव मुंडो क्यों उतारियो? तो बू मानखो अठी अठी यो न बा यूं पूछ्यो जान, ओ पतिव्रता, मैं तने एक बात। कियो काई? के काई काई थे पनीज न आया? कोई तो लाड राखे, कोई यूं कोड मन रे मायने यूं हंसी खुशी रेवे। एन थे मन रे मायने यूं क्यों उदासी? कोई मारो पीर पसंद कोनी, कोई हाला पसंद कोनी, मैं कोनी। जण कियो मैं तन बात केवूं, मारी माने जणा तो। के माने जणा तो बात केवूं, नी जणा केवूं को। तो बोल काई बात केवूं? मानूं। तो कियो के लाज ही राखणी, एन मारी बात ही बचावणी। के लाज राखणी, एन मारो कोल वचन पूरो। कियो कहणो के भाई मैं एक तो साहूकार लड़को, एन मैं किसान रो लड़को। मां दोनों भेळा रहता, छोटता कमी। मां भाई रेवे ज्यूं रहता। एन मारे काई कोल हुयोड़ो हो के भाई, वो बोलियो के पहला ब्याह आजी, तो मारे पत्नी आई तो थारे अठे मेला मेल। एन थारो ब्याह आजा नी, तो मैं कियो भाई मारे ब्याह आजी, मारी पत्नी आई तो मैं थारे उठे मेल दूं। तो बू बा राणी हुणे री, भला भगवान, ए काई बातां। वो वीर हुंकारा देवे बू। एन राजा साहब आ बात हुणे। हमें काई कियो बा राणी के चिंता मती करो, म्हारे भगवान साथ में है। मैं जाऊं उठे, म्हारी लाज बचाई देऊं, अन थारा कोल वचन पूरा करन आई। ते चिंता मती करो, म्हारे साथ में भगवान है। मैं छोटी की महादेव डोकरा री सेवा करन लागी। ते की चिंता मती करो, मैं जाणू म्हारो काम। तो ही बू बा डरे तो ही लाण पत्नी। अड़ने वो धणी डरे, कियो रे भला भगवान, केड़ा काम करिया ने केड़ा आपां कोल वचन करिया बचपन में। कोल वचना में आयगा न हम कीकर करी। बा राणी बू, बा लुगाई 16 सिंगार करेड़ी, बा परणीजन आयोड़ी, बा बू एन 12-1 बजी एन रात री, एन वो धणी तो ही मुंडो उतारे बैठो। कियो थे मुंडो मत उतारो, मैं जान आऊं, म्हारी लाज भगवान बचाई, भगवान रे हाथ में है लाज के। एन थारो कोल वचन मैं पूरो, थारा वचना रे बंधियोड़ो हो नी, तो मैं वचन सही करन आऊं, चिंता मती करो, म्हारी लाज ही बचाई। हमें बू बाहर निकले, बा बू 12-1 बजोड़ी जावे, बा हमें डरती परती जावे, लाण डर तो लागे ही। हमें बू जाता जाता कासो घर आगो बीनू। धके काई करे, चार चोर आयोड़ा। बे चार चोरियां करे के भाई मानखो हुजा 2-2:30 बजिया तो आपां चोरी, ए के आपां चोरी कर लां। बे चार चोर बू बे डोडा यूं निंगे राखे, किती बजी, किती बजी। ये आपसरी में बातां करे के बा रिम झिम करती नीरे पाड़ा करे। एने चोर कियो रे, हामी बैठा पर गोठ आय। आपां चोरी करनो ही काम कोनी। हड़हड़ाट करती लुगाई, एने गेणो होनो पेरने लदपद ने मोड़ खुलड़ो को। आपां तो होनो गेणो ले लो और आपां काई करनो? आपां तो होनो गेणो चाहिए। हमें बू बा नीरे ने कियो भाई ढब जा, रुक। बा कियो भाई काई केवो बीरा? बा बोलती कियो, काई केवो, मारू काई काम? तो कियो थारू काम यूं पड़ियो, थारे कने जित्तो गेणो है नी, वो होनो गेणो मने दे। हैं, के वो होनो गेणो मने दे दे। तो कियो भाई मैं थार बचना रे बंधेड़ी हूँ, होनो गेणो जित्तो तीब रो तीब है नी, मैं पाछी आन थाने दे दूँ, पण एकर मैं जाऊँ, बचना रे बंधेड़ी हूँ। तो बा रवानी हुई। बे चारूं चोर कियो रे इने परीक्षा लेवां। आ सतवंती है, काई करे है, कोई ढपलो करियो है। बे चारूं ही बू होलोले होलोले लारे लारे किसक होलोले जावे बू तो आगे झूंपड़ा ही जा। मेल मालिया कटे हा। हमें बू वो झूंपड़ो चार बारी राखेड़ी। वो हेलाण तो धणी हगली बताई दियो। बट वो लड़को हुतो। लड़को हुतो न बू हाथ जोड़ भगवान ने अरदास कर, एन बा माई पड़ी। हे भगवान, मारी लाज बचाजे, तू मारी लाज राखजे, एन मारे धणी रा कोल बचन पूरा करने। वो धणी नींद, वो सण सण नींद ले लड़को साहूकारो जान बा जगायो। के वो एकदम जाग्यो न कियो रे कोई हपनो आयो है, बात काई हुई? आ हगे पत्नी जको आ तो के बा मारो दोस्त है, वो परणीजन लायो। एन आ अटे कीकर मन दिसे, कोई हपनो आयो है, बात काई है? वो उठ न बू कुला दातन करिया। तो ही बात ऊभी। तो कियो बोल बाई, कुण है तू? नाम बता। कियो भाई मैं थारी बेन है। के मैं थारी बेन हूँ। वो पगां प्रणाम करिया। कियो भाई रात रा अटे क्यों आई तू? तू मारी बेन है, रात रा क्यों आई? तू तो आज परणीजी है। तू तो गजब रा घर कर। तो कियो भाई थे छोटा तक हा। है के बालपणा रे मायने थे थारो दोस्त, एन थे कई बातां करता। नित रोज रमता न बातां करता। थे कई कियो के भई मैं परणीजूं, जण मारे पहला लुगाई आएगी, जण मेलूं थाने मेलां में। मारो धणी कियो भई मैं पहला परणीजूं नी, थाने मेल। आपरो कोल बचन योड़ो। कियो बाई, मैं तो बे बातां भूल, मैं तो बातां भूल गो, तू तो मारी बेन जोड़े जलमेड़ी जेड़ी है के। तू थार आई ज्यूं रवाने एन पाछी जाती। तो भाई वो कोल बचन पूरो होगो मारा पति देव रो, है के बचन पूरा ही। के कियो के मैं नी धर्म रो भाई बणाऊं। थने। तो कियो बाई थारो ओनिया रो पल्लो फाड़ लीरी, एन मारे बांध दे के। कूंचा रे बांध दे, एन 100 ही गुना माफ है मारा भाई ने। एड़ो भाई तो वे न कोई। वो तो हमें टाबर तक कई बातां करला, कई बिगता करला, कई मेल माले बणाई दा, कई दुड़ेड़ दा। कोल पूरो करियो, थू मारे बेन जेड़ी। एड़ी बात थोड़ी वे के, जो थू तार पाछी रवाने ही। बाकी रे बोली बोली पाछी रवाने वे न बू बे चार चोर। बे चारूं चोर बू बिन पड़वा रे मायने चारूं मेर बारियां में देखे। हाँ, बे देखे के कित्ती सतवंती लुगाई है। लड़को है तो कितो सतवादो है। बे चारूं देखे न कियो रे वास्ता रे माई एड़ी लुगाई तो आवे न कोई अवाड़े। इत्ती सतवादी ने इत्तो ही सतवादो, इनो धणी है तो इत्तो ही कोल बचन पूरो। इने कीकर लूटे के। तो बू बाप रे बा, ई रिमझिम करती पाछी आवे न बे हगे चोर खाता खाता गया। खाता खाता जान बू हगे रस्ता माथे बैठे। हगे रस्ता माथे बैठा न बा पाड़ा का नीरे। बा पाड़ा का नीरे न कियो, ए भाई हुणो। कियो काई बाई? कियो ए भाई, कियो काई? के थां कहता नी के भाई गेणो होनो, ओ गेणो होनो थाने तीब रो तीब दे। मैं तो थारे कोल बचना बंधेड़ी हूँ, पण मैं मारो बचन पूरो करन। तो बू मोर थपेलिया बे चारूं ही। कियो बाई, वास्ता रे माई बेन वे तो एड़ी वे। इत्तो कोल बचना थू सही। उठे जान थू धर्म भाई बणान आय। तो मैं ही चार धर्म भाई हाँ थारे। जद थारे काम पड़े नी, उन टाइम थू मने याद कर रे। हाँ तो मां घणे चोर, पण वास्ता रे माई थारे जेड़ी सतवादी लुगाई मिले को। मां तो देखी न कोई भला देखा। एन बू हमें काई कियो बे, के चारूं में थाने एक एक चांदी रो सिक्को देवां। आ लुगाई कियो मारे नी चाहिए भाई, मारे नी चाहिए, थे मारो धनमाल छोड़ दियो नी, जको ही घणो, थाने धन्यवाद है। तो कियो लेऊं कोनी? के बेन मैं मारो कोरडू देवां, एन तू ले। तो बू बे घणो हठ करियो न चारूं भाई, जण बा चार सिक्का ले, चार सिक्का लेड़ा न बू बा तो एक बारे भजी न पाछी आय। धके धणी मुंडो उतारड़ बैठो। आन प्रणाम करिया। ओ पतिव्रता, कोई टेंशन मती। मारे साथ में भगवान, भगवान है नी तो भगवान हाथे रहे जिते आपां ने मारने कोई है को। वो तो लई बातां कदी भूली थे बातां करी जको। एन वो तो मारे जोड़े जलमेड़ो बत्तो मारो भाई। भाई बणगो। आ देखो मारी चूंदड़ी फाड़ लीरी। एन मारे भाई ने धर्म भाई करन आयो। एन राजी हो वास्ता भाई, वाये पत्नी, वाये पत्नी, एड़ी लुगाई तो आवे न कोई अवाड़े के। मैं जान प्रणाम करिया, वो नींद में उठता ही कियो, ए बाई थू कठूं? तो मैं बीने काई कियो भाई, 100 ही गुना माफ है भाई, जोड़े जलमेड़ो बत्तो भाई है, थू मारो पति काई बातां। तो कियो बाई, मैं तो बे बातां भूल गो। बचपन में कई बातां करां, कई मेल बाले बणावां, कई दुड़ेड़ा, कई राखां। देख मारो कितो सत राखियो कुण? मारो भाई। एन आ बात याद राखी, एन आपने अठे मेली, पण मारे तो धर्म री बहन है तू, थारी आई जीव पाछी जाती। तो रस्ता रे माई पतिव्रता मने चार चोर धकिया। हैं के रस्ता में चार चोर धकिया। एन के वो धणी डरियो रे, चार चोर जण थने ठोको मारो नी करियो? के बे मारा धर्म रा भाई है। एन बे भाई बू भले हुणे बुटी। के भाई बे मारा धर्म रा भाई बणगा। बे तो लई मने खुद ने कियो मारी धर्म री बहन है तू। पहला जावता तो होनो गहणो मांगियो। जण मैं काई कियो, ए भाई, होनो गहणो मैं फीणी दूर दूर थाने दे दूं के। तीब री तीब। पण एकर मारा धणी रा बचन पूरा करन आऊं के। मने जावण दे न पाछा। पाछी आवती मैं थाने दे दूं। तो मैं पाछी आई जण बे हगे चोर उठे बैठा। बे चोर चारूं ही मारे हाथे लारे हालगा, मने ठा ही कोनी। एन चारूं ही चोर बिन पड़वा रे माई चारूं देखता। जण मैं जान प्रणाम करिया, बिन लड़का ने जगायो। जण लड़को उठता ही काई कियो, ए बाई, तू रात रा क्यों? तू तो मारे दोस्त री बहू है। जण मैं जान कियो के मारे पति ने थे काई बातां। तो कियो बे बातां करता मैं कदी भूलिया, मने तो याद ही कोनी। देख दोस्त, मारो वचन निभायो तो तू मारे धर्म री बहन। मैं लीरी बांध दी, धर्म भाई बणाई लियो। तो बे चोर है नी, पाछा आवता कियो, मैं कियो ले लो गहणो, बे कियो लां कोनी। एड़ी सतवादी लुगाई कठे देखी को। मने चार सिक्का दिया। के चार सिक्का दिया। एन चारां ने धर्म भाई बणाई। एन वो धणी राजी हुयो, वाए औरत, वाए औरत एड़ी देखी कोनी कठी। ए चार सिक्का झेलो थे। हगी चोर बू बे चारूं देखे, बे हुणे। चोर के रे वास्तर में लुगाई वे तो एड़ी वे। एन बू बे आडो खटखटायो चारूं। आडो खटखटा ने कह्यो लड़का ने के बारे आओ। वो लड़को बारे आयो। कियो भाई वास्तर में थारी लुगाई सतवादी जेड़ी कठी देखी को, मुल्क में नी देखी। म्हां पूरो इनो परिचय लियो, लारे गया ने देखी म्हां। वास्तर में म्हे तो हां थारा हाला, थे हो म्हारा बेनोई। थारे कोई काम पड़ जा नी, तो मने आधी री बुलाए। आधी री आवणी तैयार हूँ। कुण केवे? चोर केवे। आधी री तैयार हाँ। एन बू वास्ता में बो राजी हुयो धणी। कियो रे वास्ता म्हारी लुगाई वे तो एड़ी ए वे। एन बू वो हुंकारा दिरावे बीरां ने। वो बीर हुंकारा भरे नी बातां करे राजा साहब। हमें राजा साहब बोलिया कि हमें बोल। कि दरवाजा हमें ईं मूं सही कुण है? थाने कुण सही लागे तीनां मूं? बताओ। के वो वे बोलता ही काई कियो वे बीर? कियो मने सही लागे चोर। कियो चोर नी है, भल चूको तू। राजा कियो। के जण भाई वो धकलो धणी बिण दोस्त है सही। के हाँ, हाँ, सही इनो पति है। इनो वास्तर में पति सही है, जणा पूरा कोल वचन करिया। एन इन लुगाई ने उठे भेजी, पण इन भगवान साथ में हो, वो धर्म रो भाई बणाए इनी पत्नी। आ बात सही है के नी है? के सही है। जण कियो के आ बात तो थे कदी पूछो ही कोनी मने। कुण कियो? दरवाजो कियो। जण के मने कुण पूछे? के बा राणी बोली मन में। के देख दरवाजो मुंडे बोले, राजा साहब ने बातां केवे। दरवाजा सुबह थारी बातां है के मैं रोजीना नित रोज बार नीरूं तो बढ़िया फूटरो पोचो फेरूं, किवाड़ फाचो देऊं, तो म्हारूं तो कदी बोले ही कोनी। पण सब दिन उगी नी, जण इने किवाड़ रा टुकड़ा टुकड़ा कर, इने तोड़ भांग नाख देऊं के, एन म्हारी शोभा करे ही कोनी। एन राजा साहब हूँ बातां करे। कुण केवे? बा राणी केवे। राणी साहब बे राजा साहब मुंडे बोल के वास्तर मायने बात वे तो आ एड़ी वे। जण पूछ्यो, राजन 100 ही गुना माफ है, मने बात केवो हेवे जड़ी। जण कियो, म्हारे चार बीर बस में है। जण ए चार, एक तो थारा हार में है, एक पिलंग माथे है, एक दरवाजा माथे, एक मटकी में, चार बीर। आणूं मैं बातां करूं। जण बा राणी मुंडे बोली बू, पाछो हेत प्रेम राखियो, अन खाया पिया न ठाट करिया। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।